ये देखो, हाँ, मोर डिलीवरी बर गे रहेंव, तब एडमिट रहेंव, तब भी वहाँ ना दो झन मोला सब्सक्राइबर बहिनी मन मिले रहिस हॉस्पिटल में। आप तीनों झन जो भी हो, है ना, ओमन देखहू ना, त कमेंट में बताहू कोन कोन हरे तेला, ठीक है। हवा देबे, ले दे, हवा दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। लाइन बंद है, अंधियार अंधियार अभी। त संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बढ़िया हो, कुशल मंगल हो। त संगवारी हो, आप मन बहुत दिन से पूछत रहे हो जेठानी के डिलीवरी वगैरह के बारे में, मतलब कि ओकर लड़की हो, है ना। त आज मैं हा दिखाहूँ, यानी कि बताहूँ। अउ ओकर से पहली जो है आप मन हा ओकर जे दिन खुशखबरी अइसे, यानी कि ओ दिन के वीडियो मैं लगाए हूँ, तो ओला देख लो आप मन हा। रात कन के वीडियो हरे ओहा, अउ अभी ये सुबह दोपहर के वीडियो, त रात कन के वीडियो ला मैं हा लगाए हूँ, ओला देखो आप मन हा, फिर मैं आप मन ला बतात हूँ। दीदी बन गे रे, दीदी बन गे ना। ए, दीदी बन गे रे। शादी हो गे बस। ये सोना बेटू। आ बेटू, उठो बेटू। उठ, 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 उठ। दीदी बन गई बेटू। मोरे खाली। दादी बता, दूसरा बार परदादी बन के कइसे लागत तोला? बढ़िया लागत बेटी, एकदम खुश हन, ओए आनंद रहे, भगवान खुश रखे। बहुत बढ़िया, मोर बेटी मन ला बढ़िया आनंद हे, आनंद हे, आनंद हे। एक झन ला गोदी में धरे हे, एक झन आने, मतलब आगे हे। आगे, एक झन ला पाए हन, एक झन आगे। अभी बढ़िया हे वो, एकदम खुश हन। मौसम कइसे, कइसे? लक्ष्मी आए ओ, मोर घर लक्ष्मी आए, मोर बेटा मन के, बेटा मन के मोर घर लक्ष्मी आगे। दीपावली घलो आथे ये कना। हाँ, दीपावली बर आगे, मोर बेटी मन लक्ष्मी आगे ओ। एक झन नवरात्रि से पहली, एक झन दीपावली से पहली। हाँ, एक झन नवरात्रि से पहली। दुर्गा माता जइसे, लक्ष्मी माता जइसे। ए, किने? बंद कर। हाँ, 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 दिखा। ए, देख। दोनों झन दिखत हे। ए, देख, ए, देख, उठिस, अभी उठिस, अभी उठिस। हाँ, ये दिखत। तोर मुड़ी ह तो ऊपर हो गे। मोर मुड़ी ऊपर हो गे? हाँ। अउ दूर जाऊँ का वो? हाँ, ऊपर हो गे। ए दे। दिखत हे? ए, दिखत हे? हाँ, हाँ, दिखत हे। हाँ, दिखत हे। तहूँ दिखत हे, अब बने दिखे दोनों झन। देख तो बेटा। हाँ, हाँ। मिले सब झन। अरे। जोहार कहि दे। जोहार, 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 जोहार। जोहार कहि दे। हाँ, हाँ, अभी बने देखत हे। अब ए दे, ए दे, एती बर देख, एती देखा दे। ए दे, ए दीदी। वो दिखत हे। वो दिखत, तुमन ओत गे हे। दीदी। लाल होत हे का चेहरा। देखा, आप सब पूछत रहे हो ना कि मोर जेठानी के का होहे कहिके। देखो भाई। ये देखो, क्यूट से मोर भतीजिया हे, है ना बेटा? दी सोना। ओ दे, ओ दे, दे, जमावत हे। देख तो, आँख खोल तो, आँख खोल तो। वो दे, आँख खोल। चला, एक साथ चल। ए, दोनों, दोनों को अटियावत हे। मिलन हो गे दोनों दीदी बहिनी के ना। दीदी बेटा। ए दे, ए दे। ए दीदी हरे। ए दीदी वो, दीदी वो। ए दीदी हरे, बहिनी हरे। हाँ, हाँ, वो दीदी। ए बहिनी हे, बहिनी। दोनों कोई अटिया अटिया के सोवत हे। फुल गहरा नींद में हे दोनों। बेटा, अइसे ना। अब तेहा तो उठ कम से कम, कल के सोए हस। हाँसत हे। हाँसत हे। एन मने मने मिलत होही जाने, हमन कहाथन मिलत नहीं कि मन अंदर अंदर मिलत होही। मने मन गोठियात होही, हमन ला सोए नहीं देवत हे अइसे कहिके। अली बेटा, अली बेटा, क्यों रो रही सोना? हाँ। अली बाबू। हाँ, हाँ। चीची का डरी। अली बेटा, भूख लागे, भूख लागे सोना ला। ओ, दे दे रे, दे दे रे। बाल मन मस्त हे ना। हमन ह आगे, अब हाँ, एक बात बोलने से, जब मैं हॉस्पिटल जात रहे हूँ, तो रास्ता में देखे हूँ बहुत, बहुत, मतलब पूरा बहुत सारा दिया कुढ़ाय रहिसे अउ करवा कुढ़ाय रहिसे। त काबर कि करवा चौथ के तिहार जो हे तीर में हे, आगे आने वाला हे। त आप जम्मो झन ला करवा चौथ के गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा शुभकामना सबो सुहागिन मन ला, जेन जेन मन ह उपवास रहू अउ नी रहू तहू मन ला, सब्बो झन ला, है ना। अउ कोन कोन ह ए साल, मतलब कोन कोन मन करवा चौथ के उपास रहिथव अउ नी रहव, शादीशुदा हो ते मन ला भाई, जे मन शादीशुदा, जे मन वीडियो देखत ही ते मन ला पूछत हव। अउ हम तो ए साल नहीं रहन उपास उपास, है ना। अउ ये वीडियो जो है पता नहीं करवा चौथ के दिन ही जाही कि एकर पहली, एकर कोई हे नहीं है, लेकिन जब भी जाए शुभकामना है आप मन ला, करवा चौथ के दिन ही जाही शायद ये। तो एकर पहली भी चल दिही तो भी कोई नहीं पता मोला। हाँ, तो बस अतके हे। हाँ, अउ एक बात तो बताना रहिसे कि अभी जब मैं हा हॉस्पिटल गे रहे हूँ, है ना, देखे बर, जेठानी दीदी देखे बर गे रहे हूँ, त एक झन सब्सक्राइबर बहिनी मिलिस मोला, मैं वीडियो नहीं बनाए हूँ, है ना, अउ हाँ, नाम भी पूछे बर भूल गया मैं, बस बात करत रहे ना, वो उहाँ के हरे मोर मइके गाँव के, यहाँ आए रहिसे कुछ काम से, तो देखिस वो मोला तो मोर पहचान गे वहाँ। अउ नाम पूछे बर भुला गया। अगर वो बहिनी ह वीडियो देखत होही तो कमेंट पे जरूर बतावे कि मैं हरव अइसे कहिके। अउ हाँ, अउ एक झन ए हरे सब्सक्राइबर बहिनी मिलिसे। अउ जब मैं एडमिट रहे हूँ ना हॉस्पिटल में, जब मैं हा मोर डिलीवरी बर गे रहे हूँ तब एडमिट रहे हूँ, तब भी वहाँ ना दो झन मोला सब्सक्राइबर बहिनी मन मिले रहिस हॉस्पिटल में ही। त मोला ना, ओकर मन से भी नाम पूछे बर भूल गए हूँ। अइसने बस ओ समय मैं एडमिट रहे हूँ ना, तो ज़्यादा बात भी नहीं करे हूँ, अइसने हाल चाल पूछिस ओमन हा, बढ़िया रहे हूँ, तो बस अइसने ज़्यादा बात नहीं करे हूँ ओकर मन से। ओमन अपन ड्यूटी में रहिसे हॉस्पिटल में, ओमन ड्यूटी करते रहिसे, तो ओमन ड्यूटी से का थोड़ा समय निकाल के मोर से मिले बर रहिसे। तो धन्यवाद बहिनी हो, आप मन जो है मोर से मिले बर आहो, मोला अच्छा लगिस। तीनों को धन्यवाद बोलत हूँ। अच्छा लगिस आप मन से मिलके। अउ मैं तीनों के नाम ला जो है पूछे बर भूल गई। एक झन कर मैं नाम पूछे रहे हूँ, जे मने मोर से, मतलब मैं एडमिट रहे हूँ तो मिले बर आइसे, लेकिन मैं नाम ला भूल गया, है ना। अउ वो समय मैं हा वीडियो में नाम लूँ सोचे भी रहे हूँ, लेकिन भुला गया मैं हा। तब आप तीनों झन जो भी हो, है ना, ओमन देखहू ना, त कमेंट में बताहू कोन कोन हरे तेला। ठीक है, अब अच्छा लगिस बहिनी हो आप मन से मिल के, कि आप मन मोला पहचान के आके मोर से मिले हो, तो बस खुशी होइस मोला, यही बताना चाहत रही हूँ, बताए हूँ। एला देखो, ये दे बल्लू। कोन हरे बाबू हा? कोन हरे? नानू? निन्नी? देखे ला निन्नी ला? हैं? ते कहाँ चढ़त हस ऊपर में? सोए निन्नी खेलत हे, देख। हवा देबे? हवा देबे? ले दे, हवा दे। वाह, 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 वाह। बनेच घुमाना था। हाँ, ले चल तो निन्नी, निन्नी रख, हवा नहीं जात हे, चल भाई के। देख ना, देख कैसे करत हे, वाह, छुआत हे। अउ छुआत हे। त संगवारी हो, आ गे हों हमन हमन आ गे यानी कि मिल के, हॉस्पिटल गे रहेन मिले बर दीदी से। देखाएंव मैं हा आप मन ला मोर क्यूट से भतीजी ला, है ना। तो कैसे लगिस मोर भतीजी से मिल के और दोनों दीदी बहिनी से मिल के, दीदी बहिनी मतलब समझ लो ना, दोनों बेबी मन से मिल के कैसे लगिस बताहू। अउ जो है बस कुछ नहीं, का बताऊँ, बस अच्छा लगिस ओमन से मिल के, बहुत खुशी होइस हे, क्यूट से, है ना, गुद्दू गुद्दू। तो आज के वीडियो बस अतके हे, कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू। अउ अच्छा लगिस होही त, अच्छा लगे वाला का बात है भाई, मोर भतीजी के लिए लाइक कर दूहू, है ना, एक लाइक तो बनथे ना भतीजी के लिए। अउ कमेंट, अच्छा से प्यार प्यार आशीर्वाद देहू मोर दोनों लइका ला, दोनों लइका ला अच्छा अच्छा आशीर्वाद देहू। ओला तो वैसे बहुत आशीर्वाद दे चुके हो, अब देहू, एकर बारी हरे, ए भतीजे ला जो है, ए बेटी ला जो है, मया दुलार देहू, अच्छा अच्छा आशीर्वाद देहू अपन भरपूर। त बस, अउ चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब कर दो, बेल आइकन ला घलक जो है संगे में दबा लेहू। त अब मिलबो welcome वाला वीडियो में ओकर, है ना, अगर welcome वाला त देखे बर तैयार हो जाओ, ओकर लिए सब्सक्राइब कर लेहू। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।